माटी के पारंपरिक लय तो जगह निमिया के डाढ़ मैया लावेली सनमा माई बहन लोग आवेला आ कतनो पढ़ लिख के फॉरवर्ड हो जेबो डॉक्टर इंजीनियर हो जेबो आ ई गीत घर के माई बहन लोग जब गावत घर से चलेला त केहू कहेला कि बन क दस पुरान हो गइल आ ए बेरा के लय आओ तनी टेम्पू से मुड़ी धोइया शैम्पू से आइरलो तो बुझत लगी गर्दा कबार देले आ ये घरी खोजलू पर नहीं भेटत कहां बाजत रहे सर्च मारला पर नहीं क्या हो एक जन तक गोले बड़े खइबा में हरी के हाथे त मोटा जइबो भेटाते नहीं खने त हम पूछती का भाई में हरी के हाथे खइबा त मोटा जइबो आ काहे माई के हाथे खइबा त टीबिया हो जइबो तरह के बाछी छुओ के पड़ जाई जबकि सोचे के बाद मालिक माई के ममता में कितना पावर है माई के दूध में कितना शक्ति बा 2.5-3 किलो के जन्म होता माई बाप के हाथ के खा के माई के दूध पी के रोज बढ़ता रहो 3 किलो 5 किलो 10 किलो 50 किलो क्विंटल भर के होकर तान के घुमाता रहो पहलवान है बिगाड़ दे मुड़िए मोर दे जिम करी ले खून